तोके पता बा कुछ? अरे का हो, का पता बा? वैसे पढ़े लिखे के तो बहुत पढ़ले लिखले हो। हाँ तनी एगो सवाल पूछती, बता देबू का? अरे पूछा, ना बताए तब कहिया। बता देबू ना? अरे काहे ना बताए। अच्छा सुना, बोला। बहुजन समाज के बाकी हो रतनमा, के हो रतनवा हो, के हो रतनवा, के हो रचलना और के हो, तनी बतावा ता। अरे तो बड़ा बढ़िया सवाल पूछले बाड़ा। सुना में बढ़िया, तनी बतावा तो जानी। सुना हम बतावत हई। अच्छा बता दे बुका। और न तो का। अच्छा बतावा। सुना, बहुजन समाज के भीम जी रतनमा, भीम जी रतनमा हो, भीम जी रतनमा, उहे हो रचलना, उहे हो रचलना अपन भारतीय संविधानवा, उहे हो रचलना। अरे ये तो बड़ा सही बतैलू हो। तब का सही ना बताई का गलत बताई? अच्छा तो तनी एक बात और बतावा था। अरे पूछो। ये हाई जवन बड़ा दम सज धज के रहत हो, हाँ इतना फ्रीडम में पूरा दम रहत हो, तो के पता बा कि कुल के कर देन बा? अरे बिल्कुल पता बा। अच्छा तो बतावा तो तनी। पूछो। सुना, केकरा चलते मिलल सबके अपन अधिकार हो, अपन अधिकार हो, अपन अधिकार हो, के करे चलते ना। सुना बतावत हई, संविधान के चलते मिलल अपन अधिकार हो, अपन अधिकार हो, अपन अधिकार हो। हाँ तो सही पकड़ ले हो। अपने हक खातिर, अपने हक खातिर श्रम